हाय दोस्तों, कैसे हैं आप लोग। नमस्कार। मैं आपके सामने एक माता जी का पचरा प्रस्तुत करने जा रहा हूँ। अच्छा लगे तो मेरा वीडियो लाइक और शेयर जरूर कीजिए। नमस्कार। अढ़उल के फुलवा मैया भवे राजू ठैलिस, माई मोरी भव राजू ठैलू हो कि कैसे हो कैसे ना हो मैया, कैसे हो कैसे ना मैया मोरी फुलवा पे लू भैलू हो कि कैसे हो कैसे ना। अढ़उल के फुलवा मैया भव राजू ठारिस, माई मोरी भव राजू ठैलिस हो कि कैसे हो कैसे ना मैया मोरे फुलवा पे लो भैलू हो कि कैसे हो कैसे ना। गैया के दूधवा मैया बछड़ा जूठैलिस हो कि बछड़ा जूठैलिस हो कि कैसे हो कैसे ना मैया मोरी खीरिया पे लू भैलू हो कि कैसे हो कैसे ना मैया मोरी खीरिया पे लो भैलू हो कि कैसे हो कैसे ना। गंगा जी के पनिया मैया मछरी जूठरलिस हो कि मछरी जूठैलिस हो कि कैसे हो कैसे ना हो मैया मोरी कैसे हो कैसे ना मैया मो गंगा जी के पनिया मैया मछरी जूठरिस हो कि मछरी जूठी ऐलिस हो कि कैसे हो कैसे ना मैया मोरी जलवा पे लो भैलू हो कि कैसे हो कैसे ना मैया मोरी जलवा पे लो भैलू हो कि कैसे हो कैसे ना। मैया मोरी फुलवा पे लो भैलू हो कि कैसे हो कैसे ना। अमरुदिया मैया सुगना जूठैलिस हो कि सुगना जूठी ऐलिस हो कि मैया मोरी कैसे हो कैसे ना। फलवा पे लो भैलू मैया कैसे हो कैसे ना मैया मोरी फलवा पे लो भैलू हो कि कैसे हो कैसे ना। अढ़उल के फुलवा मैया भोरा जूठी ऐलिस हो कि कैसे हो कैसे ना मैया मोरी फुलवा पे लो भैलू हो कि कैसे हो कैसे ना। जय माता दी।